तया आठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. सद्गुरुनाथ महाराज की जय. सेवालाल महाराज की जय. तपस्वी रामराव महाराज की जय. तोन हाक मारू भायारी. तोन हाक मारू भायारी. अर्जी हमारी न मरजी तारी. ए भायारी माओ. बोलू भजन मा याडी तोन आणो लागोनी. बेटे जेरे हर सूते जेरे सपने मा. जगमग जोत लगाई मेरे. जगेरे माई वास करेवाळ जग चैतन्य माता, आपण मूळ माया जगदंबा देवीन, आपण जगद्गुरु सेवा भाया वंदन कीदो। तसेच आपण भी याडी जगदंबान हाक मारे, वो याडीरो भजन जगद्गुरु सेवा भाया नगारा थाळी जंगलेर माई मारन भजन कीदो तो करतानी आपण भी ओरो गुणगान करन भजनेन सुरुवात करले। नमिला गणपती माऊली सारदा, आता गुरुराजा दंडवत। आपण गणपती रियर ओर भजन गाते हिंडे, आपण कन 10 मिनिट टाइम छ। अन लार महाराज भकम छ। ओरवासु काचा नमिला गणपती माऊली सारदा, आता गुरुराजा दंडवत। गुरुदेव हमारा प्यारा, प्यारा जीवन का उजाला। सद्गुरु रे हमारा प्यारा, प्यारा जीवन का उजाला। आहो। गुरुदेवेन कसेन हाक माराचा? माता पितार नंतर ये दुनियारो इतिहास, आपण जीवनेरो उद्देश वतायवाळो सद्गुरु माऊली रच। ओरवासु गुरुदेवेन हाक मारणू लागच, हाक मारणू लाग। गुरुदेव हमारा प्यारा, प्यारा जीवन का उजाला। सद्गुरु रे हमारा प्यारा, प्यारा जीवन का उजाला। ए गुरुदेव की महिमा न्यारी, एक जड बुद्धि चेतन कर डारी, अन दूर किये अंधियारा। जीवन का उजाला। गुरुदेव हमारा प्यारा, प्यारा जीवन का उजाला। आहो, गुरुदेव की महिमा न्यारी, जड बुद्धि चेतन कर डारी। आपण जो जड बुद्धि छ, येन चैतन्येर माई परिवर्तन करतानी आपणे ज्ञानेरो भंडार बतावच सद्गुरु माऊली। आणि दुनिया काई छ एम कू वागणू लागच, आपण जीवनेरो उद्धार कू करणू लागच, ई सर्व काई गुरुदेव माऊली बतावच। करताणीन काई के मावच, भगवंतेर नामे विना नाम घेता वाया गेला, ऐसा कोण ऐकला। भगवंतेर नामेर माई ऊ शक्ती छ, ई नाम दान छ। ओर नामेती आन आपण कोनी काई उद्धार वेवाळो छ। अन आपण भोपा नाईक एर तेरवीर कार्यक्रम छ। येन मुणांग एर आत्मान शांती मळी चाय, येन आचो जागा मळी चाय, करतानी आपण नाम दान कररेचा, भगवंतेरो गुणगान कररेचा। तो आपण भगवंतेरो नाम लेणो सख्त जरुरी छ, सख्त जरुरी। ए राम नामेती ए पाप हाटच रे, विघ्न टळच। ए नगरा। ए मनक्यारो देव बणच, जलमेन पूरो। ए राम नामेती अरे मेरे भाई। शरणी तारो। ए जलमेन। आहो। राम नामेती पाप हाटच, विघ्न टळच, मनक्यारो देव बणच, प्राणी तारो जलमेन पूरो घराणो छ। ये मनक्यारो देव बणच। पशु का तो पन्नया हुए, नर का कुछ ना हुए। नर करणी करे तो नर का नारायण बन जाए कच। कोनी काई? पशु का पन्नया हुए म्हणजे गोमातार गोमूत्र आपण घरेम छणकाचा आणि वंदूर गोबरेर लातानी सडा नाकाचा घरे माई, घर मुणांग। मनक्यारो गोबर काई कामी आयनी। ओर वासु कच, पशु का पन्नया हुए, नर का कुछ ना हुए, नर करणी करे तो नर का नारायण बन जाए, नर का नारायण बन जाए। ए राम नामेती ए पाप हाटच, विघ्न। वारे मेरे भाई। ए जलमेन पूरो। ए नाम लीधी एक मीरा रे बाई। आओ। ए दूधेरे माई याडी जेर जिराई। बोल भाई बोल। ओरे वासुदेव घर आवनी रे। वा, वा, वा। ए जलमेन पूरो घर। आहो, मीराबाई देवेर नाम लीधी। देव जेरेरो प्याला जिरायो। आणि ओरे वासु कोनी काई भगवंतेर नाम लेती जेर बी जिर जावच। कोण काई कच? अमृत ते काय गोड आम्हा पुढे। कोनी काई? अमृत ते काय गोड आम्हा पुढे, विष ते बापुडे कडू किती। ये भजनेती अमृत बी मिठो छेनी आणि विष बी कडी छेनी। आपणेन जू चावच जू लेवणू, जू चावच जू खाणू छ। मिठेपणेती खादे तो अमृतेती मिठो छ, कडूपणेती खादे तो विषेती बी कडू छ। ओर वासु संत माऊली कच, अमृत ते काय गोड आम्हा पुढे, विष ते बापुडे कडू किती, विष ते बापुडे कडू। ए याडी कारण, बापे कारण। ए माता कारण, पिता कारण। वारे मेरे भाई। ए जलमेन पूरो घर। हा, हा, हा। येन काई कच? माता कारण, पिता कारण। भक्त शिवाजी राया वाटे वावडी खोदले ताणीन पुण्यरो काम किदो। ओन काई कच गुरु माऊली? घोडेरी कदम। शिवाजी रे मालम, शिवाजी रे मालम। अरे मेरे भाई। हा, हा, हा। हो। देशे कारण जीव देवाळ, परज्यार वासू जीव देवाळ, परज्यारो मनोभाव बलेम रकाडेवाळ। असे परजियार भक्ती करेवाळ हमार भोपा नायक। सरपंची किदो ये तोसम जीपीर ऊपर, एमपीटीसी किदो, परजियारो राज्य किदो, परजियार दिलेर माई जागा वसायो। आणि ओर आज तेरवीरो कार्यक्रम छ। आणि हरिभक्त पारायण भक्कम लोक आये छ, हमार तोसमेवाळेन 10 मिनिट विये तो, ओर माईती काई टाइम कोनी काई, म परवीन महाराजेन देतो हुओ, हमार कार्यक्रमेन विराम दूचू, मुणाक महाराज भक्कम छ, एक निमित्ते कारण पहिला तांडेवाळ कोईतरी होबरो करना, भजन सुरुवात करे वासु। हाव नी। सुरुवात कर दिने। हाव। आन हानू केते विये कोनी काई? हाव। टाइम छे नी मुणांग। हाव। हा। हिंद्रे मेरे आला। वेगो टाइम खतम। हिंद्रे मेरे आला। टाइम वेगो। हिंदने मेरे हाला, तुट पड गे सतेर भाला, नासी एर बरकारे बला, तारनारे रे टोला। आना रुडी रुडी आजो, आजो रा सेवा भाऊ। एन बंजारा तारी वाडो। हिंदीने बाहर आवे रे भगवान। हा। रुडी मार। हाव ने। ये बंजारार इज्जत बचा। हाव ने। आणि ये बालकेती। हाव। बोलता बोल बोबडे खाता। हा। अन हानू केतो हुओ कोनी काई। हा। बोलतो बोलतो मनक्यार बोल चुक जावच। चुकच। खातो खातो कोनी काई। कोळ पडच। वरे वासु हमार कती चूक भूल वेगी विये, हाव तो क्षमा मागाचा। हा। हानू केते हुए, हा। मुणांग हमार परवीन महाराज चार भजन सुनाए। हा। वरी कन 10 मिनिट टाइम छ। हा। सद्गुरुनाथ महाराज की जय। हरिभक्त पारायणेऊना, हरिभक्त पारायणेऊन हमारी एक नम्र विनंती छ की जेन जत्रा समय देम आवच, वो समयन दाटन पब्लिक कोई काई केरी विये, हेटेर झिलकरी काई केरी विये, तो समयती अधिक भजन बोलेर कोनी। कसेन म्हणजे भजन करी भकम छ, अन वंदून जत्रा समय दिने, वो समय माई आपण स्वतः